الکه وا تیری څنګه مزه کوي دا ګناه سم ناشته سره او دې په خپل تر راغلي د سرفراز کارډولې در راغلي او موږ تاسو ته سرفراز کارډولې وخو راځي ما سره اعظم سره مولوی صاحب دې ډېر زبردست بنگالي دې ډېر زبردست مولوی صاحب دې عمره امامتي راکوي ډېر زبردست مولوي ډېر ښکلی توجه ښکلی هغه سره چې کوم دی سبق وایي دا ملک چاچا دی او دی اوس سرفراز کډوې ته راغلی دی چاچا بشیر ته وګوره ये तेरी मोबाइल ने अगसे लका दा कम मोबाइल ले पसो ना हो पोले लका अच्छा तोरियान तो वो का तस्वीरां उबासी अलग का यूट्यूब चैनल सब्सक्राइब के वगैरह तस्वीरें बासी ना एंजॉय की हाँ ना खबरे गम दा यूट्यूब दा वीडियो जोड़ो मां अलग का चैनल सब्सक्राइब के और लाइक वो खे लाइक पाने जे कम दे दा ना खराबी की अता सजे अशीस खेमा गोरे आगा गोरे बिल्कुल गोरे दे पैमानदार सरा गोरे राजे मा सरा